दाई, बनेच तबियत ह खराब हो गे हे मोर। नइ बचा कस लागत हे मोला। करिया, बेटा करिया, कहाँ हस रे? एती आ तो रे थोकुन बेटा। ये दे गरम पानी करत हंव अम्मा। तबियत तो बने लागत हे ना वो अम्मा? नहीं बेटा, गोड़ हाथ अत्ती पिरात हे रे, एकदम शरीर ह तीपत हे अउ। हव अम्मा, तैं चिंता मत कर, कछु नी होय। ये ले धर, गरम पानी करके लाय हंव, बुखार के गोली खा ले। डॉक्टर के आवत ले तोला थोड़ा बहुत आराम मिल जाही। दवाई ला नहीं खाय सकंव रे मोर बेटा, गोड़ हाथ अत्ती पिरावत हे, उठे बैठे के हिम्मत नहीं होवत हे। तबियत खराब रथे त असने पिराथे वो, ले तोर गोड़ई हाथ ला मसक देथंव मैं हा। तैं चिंता मत कर, पादो मन ह डॉक्टर ला लेके आत होही वो। डॉक्टर ह सूजी लगाही ना, त ठीक हो जाबे तैं हा। सब ठीक ठाक फिर पहले जैसे हो जाही वो, तैं रो मत। हाँ बतावा, का होगे? अगा डॉक्टर साहब, मंसोर ना बड़े अम्मा के तबियत ह अनसत्ती खराब हे। दुनसू दिन होगे, ओहा ना खनसटिया ले नहीं उठे हे। ओला गोली वोली खवा के देखे हव बाबू हो? गोंसो हाथ पीरा के दंसवई ला खवाए हे गा, तन सबो ले ठीक नंसई हो हे। चंसल ना एक बार तंसई ह देख के बन सता देबे। मैं घर जाके इलाज नहीं करा रे बाबू हो, अउ जाथा त ना एक्स्ट्रा चार्ज जुड़थे। त ओमा काहे, ले लेबे बाद मा। बाद में नहीं, कम से कम एडवांस देवा तभे जहाँ। मैं ह 50 रुपया धनसाए हाँ, ओनसो कम होनसो ही का? 50 तो मोर खाली गाड़ी के पेट्रोल खर्चा हो गया, कम से कम जाके मोर 500 रुपया खर्चा चाहिए। 500? 500 रुपया तो नहीं धरे हन गा। ले ना, घर में जाके देबो त नी बनी। नी बने उसना। एक काम करा, 50 ले एडवांस के रूप में देवा, बाकी पैसा बाद में दिहा। हंसाव ठिनसी के, येनसे रे 50 रुपया। अउ चंसा ला जल्दी कंसा, बाकी पैसा हा तोन सोला घर मा मिलसिल जाही। हाँ, हाँ, ठीक है, चला। तैं कइसे करत हस ओ अम्मा? डॉक्टर ला लेके आत होही ओ पादो मन हा। कसो करके अपन आप ला संभालो, आतेच होही ओ मन हा। मैं ह अब ज्यादा दिन ले नहीं जिए सकंव कस लागत बेटा करिया। डॉक्टर वाला बला के मोर ऊपर फालतू पैसा खर्चा मत कर। तैं कइसे आय बाय गोठियाथस ओ अम्मा? तोला कुछु नहीं होहे, तैं चिंता मत कर। का हो गए पेशेंट ला? अगा डॉक्टर, ओला तैं तो बताबे चेक करके का हो गए मोर अम्मा ला ता। देख भाई, चेक कर जल्दी मोर अम्मा ला। कइसे वो, का लागत तेला बता। अगा डॉक्टर, गोड़ हाथ मुड़ी कान सब्बेच कोती हाथ ती पिरावत हे। एला तो खाली नॉर्मल बुखार बस आवे। पैसा कमाए के मस्त ऑफर मिले हे। मलेरिया नहीं तो टाइफाइड का बता देत हाँ। सुन ना दादू रे, तोर अम्मा ला तो टाइफाइड हावे। इलाज लाओ, जल्दी करवावा, नहीं तो तबियत खराब हो जही। का कहे, टाइफाइड होए? लेकिन तैं तो ओकर ब्लड ला चेक नहीं करे हस गा डॉक्टर, त कइसे जान डारे ओला टाइफाइड होए कहिके? बाबू रे, डॉक्टर तैं हरस कि मैं हा? इलाज करवाना है कि नहीं अपन अम्मा के, तेला पहली बता। अब करवाबो गा, करवाबो। हाँ, त जा, मैं दवाई लिखत हा, तेला लेके आ। तब तक ले तोर अम्मा ल मैं सूजी वाला लगात हा। अब, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। का दवाई लाना है, तेला तो बता गा। ये ले धर पर्ची, एमा जे जे दवाई लिखाय तेला लेके आबे। हाँ, हाँ, ठीक है डॉक्टर। अउ सुन एती, बजरंग मेडिकल जाबे, आने मेडिकल के दवाई ला मत लाबे। मैं ओला फोन करके कह देथा, कम रेट में दिही तोला। हाँ डॉक्टर साहब, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, धन्यवाद। हाँ, त जा जल्दी लेके आबे दवाई ला, बेरा मत करबे। तुमन का देखत हबे आँखी कान अउ मुँह ला फार के? जावा साला हो, गरम पानी करके लाहा, सूजी दिहा। हाँ, हाँ, ठीक है। हेलो, बे पन बिछिया, तोर दुकान में एक झन टूरा भेजे हा करिया, त ओला दवाई ला बड़े महंगा में देबे, अउ मोरो कमीशन बना लेबे। असने असने बकरा बहुत कम मिलथे, जब मिलथे ना त पूरा हलाल करना चाहिए, असने आधा अधूरा नहीं छोड़ना चाहिए। ठीक है ना, देख लेबे अपन कोती ला, अउ मोरो बर कमीशन बना लेबे। हाँ डॉक्टर साहब, ठीक है। ले चल, ठीक है, रखत हंव मैं, हाँ। येनसे दे डॉक्टर साहब, गरम पंसानी। भैया, अब हमन के मेडिकल ह बने चलत हे ना? हाँ बे जुटहा, चलही कइसे नहीं रे? नकली नकली सस्ता सस्ता गोली रखेन त चलही कइसे नहीं? अरे यार जुटहा, मोला 1 रुपया के हस, मोला दे तो। अरे भाई बारूद, हमन के दुकान में 1 रुपया वाला हाजमोला नहीं है, 5 रुपया वाला हवय, लेबे त बता। 1 रुपया वाला भी तो आथे यार, कइसे नहीं है कहा था तुमन हा? मैं खुद बाबूलाल के दुकान में 1 रुपया के हाजमोला बिसाथा। लेकिन आज ओकर दुकान खुले नइ हे ना, त तुमन के मेडिकल आए हंव गा। देवा भाई, जल्दी करा, मोला 1 रुपया के हाजमोला देवा। देख भाई बारूद, हमन के दुकान में 1 रुपया वाला हाजमोला नइ हे, 5 रुपया वाला हे, लेबे त बता। ले चल, 5 रुपया वाला दे दे, लेकिन एक बात याद रखबे, मैं 5 रुपया वाला हाजमोला बिसाथंव त एकर मतलब ए नइ कि मोला हाजमोला के जरूरत हे, बल्कि मोला हाजमोला ह एक नंबर के मस्त मिठाथे, ओकरे बर बिसात हंव। दे रे भाई जुटहा, एला 5 वाला हाजमोला दे। यार पनबिछिया, देख तो दे, गोली मन ला दे दे। देख रे जुटहा, पर्ची ला देख, काय काय दवाई लिखाय हे ता। काकर बर दवाई ले आए हस यार? काकर तबीयत खराब हे? अरे का बतावंव पनबिछिया भाई, मोर अम्मा के तबीयत बहुत ज्यादा खराब हे, ओकरे बर दवाई ले आए हंव। डॉक्टर ह तुमन के मेडिकल में भेजिस हे, कहिस हे बजरंग मेडिकल में लेबे, सस्ता लगाथे कहिके। देख यार करिया काका, तैं हमन के दुकान में आके बिल्कुल सही काम करे हस। रे जुटहा, चल काका भाई के दवाई ला जल्दी निकाल। 1 मिनट रुकबे यार काका, तोर दवाई ला निकालत हंव दे तुरंत। दे, अरे नारफास के दवाई। साला जुटहा, नारफास नहीं, नारफ्लाक्स हे वहा। अरे कछु बोला ना, ओकर से का हे, दवाई सही देथन नहीं तेला बता। चल जल्दी दे ता। कृपा गोली, टॉक्सिस सिरप, सिंकारा अउ लोहाटोन। भैया, बेनाड्रिल के सिरप तो हमर दुकान में नहीं हे। ए काका, बेनाड्रिल के सिरप ला ना फागू के मेडिकल में बिसा लेबे। अबे साला जुटहा, ओ सिरप नहीं हे, त आने सिरप ला दे ना रे गधा। ओही फार्मूला में कई प्रकार के सिरप आथे, तेला दे। तैं तो साला पूरा ग्राहक ला बिचका देबे। अरे यार जुटहा, जल्दी करा यार, ओती मोर अम्मा के तबीयत बहुत ज्यादा खराब हे। आज तो तोला पूरा लूट दिया जाही रे करिया। बेटा, तैं पनबिछिया के दुकान में आए हवस। हाँ, हाँ, ठीक हे, ओही फार्मूला में सॉफी सिरप ला देथंव। त दे ना रे गधा, अउ का देखत हस तैं ह? भैया, ये दे करिया काका के दवाई ला पैक कर डारेंव। देख कतका के होइस त जोर के बता दे। दिखा दे पर्ची ला जोरा। 100, 200, 300, 400, 1500। यार करिया, तोर दवाई हे ना डिस्काउंट करके पूरा 1750 के बने हे भाई। तो का कहे, 1750 रुपया? अरे भाई पनबिछिया, तैं मोला डिस्काउंट देथस कि ओमा डिस्काउंट जोड़थस ऊपर से? हमर पारा भर के आदमी मन के तबीयत खराब होही तभो ले 1700 रुपया बिल नहीं बने दवाई के। देख भाई करिया काका, हमन के दवाई ह एकदम ओरिजिनल ब्रांडेड हे। ये दवाई ला खाए के बाद ना आदमी के तबीयत ह कभू खराब नहीं होए। अउ तोला तोर अम्मा के तबीयत ला जल्दी खराब करवाना, अब मोर कहे के मतलब जल्दी ठीक करवाना हे, त दवाई लेके जा। लेकिन मोर पास तो ओतका कन पैसा नहीं हे यार, मैं ह खाली 1000 रुपया बस धरे हंव। हाँ, त तोला दवाई नहीं मिले। अरे यार, थोड़ा बहुत तो कम करा रेट ला। ले चल, 1700 रुपया दे देबे, एकर ले अउ कम नहीं होए। लेकिन मोर करा तो ओतका कन पैसा नहीं हे यार। हाँ, त पैसा होही तब आबे, ले जा भाई अभी। अरे भाई, उसने मत कहा यार, मोर अम्मा के तबीयत अत्ती ज्यादा खराब हे, ओला कछु हो जाही त मैं कैसे करिहां? दे दो भाई, दे दो यार दवाई ला, बाकी पैसा मैं आके दे दहां। देख भाई करिया काका, मेडिकल में उधारी नहीं मिले। 800 रुपया धरे हस ना, त 800 के पूर्ति के दवाई ला लेके जा, बाकी पैसा बाद में देबे ना, तब तक दवाई ला लेके जाबे। अरे यार, उसने मत करा, मोर अम्मा के तबीयत बहुत बिगड़ जाही उसने में। देख यार काका करिया, तैं ज्यादा कचर कइया मत कर भाई, जल्दी पैसा देथस त दे, नहीं तो भाग, हमन के दुकान में कस्टमर आने वाला हे। लेवा त यार, 800 रुपया के दवाई दे दे रहा, मैं वो पैसा लेके आथंव घर ले, तेकर बाद बाकी दवाई ला लेगिहां। अरे काका, तैं चिंता मत कर, मैं हवं ना। अबे पनबिछिया, जतका दवाई दे काका के सब ला चल, एकर बाकी पैसा ला मैं ह देथंव। तैं धरे हस का भाई बारूद पैसा? अरे हव काका, तैं टेंशन मत ले, मोर करा अब्बड़ अकन पैसा हे। ए लो अबे पनबिछिया पैसा, अउ देवा दवाई ला सब ला। चला देवा यार, जतका दवाई ला अब। धन्यवाद भाई बारूद, ले मैं जात हंव। भौजी तोर बहिनी फटाका हे वो, दंदना दंदना का हे ना, दना का हे वो। हाँ, भौजी तोर बहिनी फटाका हे वो, दंदना दंदना का हे ना, दना का हे वो। पापा पापा, पापा पापा, पापा पापा, पापा पापा। सिरी अवश्य सुबह में रेडी। 1, 2, 3, 4। दादा, तुमन तो बने अंग्रेजी जान डारथा रे, अच्छू बच्चू। अब, अरे अम्मा, हमन ह ना क्लास भर में सबले ज्यादा होशियार हरन। गुरुजी ह कछु सवाल पूछे ना, तेकर जवाब ला सबले शुरू मैं ह बताथंव। तेकर बाद सही जवाब ला गुरुजी ह बताथे। हाँ? बढ़िया बेटा, बने पढ़ा इसने। अब बारूद ह कहाँ गे हवे? आया हूँ यारो, दिल अपना दे के, आँखों में चेहरा किसी का लेके। साला हाजमोला भेजे रहे, हाजमोला लास कि नहीं तेला बता। अरे भैया, ओ मन के दुकान में ना 1 रुपया वाला हाजमोला नहीं रहिसे, 5 रुपया वाला रहिसे। ये साले पनबिछिया मन ना असनेच करथे हमेशा, वही चीज ला ज्यादा रेट में बेचथे। त ले नी आ रहे रे, 5 रुपया के हाजमोला, 2000 के चिल्लर हो जातिस गा। मैं ह ना भैया, जतका पैसा ला ना करिया काका ल दे दे हंव। का कहे? जतका पैसा करिया काका ल दे दे हे? ए टुरा पगलिया वगलिया थोड़ी ना गे रे अच्छू। नहीं भैया नहीं, मैं पागल वागल नहीं होया। करिया काका के ना अम्मा के तबियत ह अति खराब हे। त ओहा पनबिछिया मन के मेडिकल दवाई बिसाय आ रिहिसे, अउ ओकर करा दवाई बिसाय बर पूरा पैसा नहीं रिहिस। ओकर दवाई बिसाइस ना, ते 1700 रुपया के होतिसे, त जतका पैसा ला मैं दे दे हंव, बाद में देबे कहे हंव। बेचारा करिया काका ना अति परेशान रिहिसे अउ रोवत रहिसे। अरे बनेच तबियत खराब हे कस लागत हे ओकर अम्मा के, जावा रे अच्छू बच्चू देख के आहा। अउ पता नहीं पैसा वैसा नहीं हे कहाथे, डॉक्टर ला लेगे धन नी ता, जावा डॉक्टर झटका ला लेके चल दिहा। अब हाव अम्मा, हाव, हाव। ये साले करिया काका बताए नहीं हमन ला, नहीं तो हमन पहली के चल दे रहतेन। चल अच्छू चल तो जल्दी करी भइगे, डॉक्टर झटका ला लेके जाबो करिया काका का। हाँ हाँ जावा बेटा जल्दी, 1700-1700 रुपया के दवाई लेगे हे ता, ओकर अम्मा के तबियत ह बनेच खराब होही। हाँ हाँ जात हन अम्मा, जात हन। ये दे बाबू रे, तोर दाई ला दू सूजी लगाए हंव, दे 1000 रुपया दे। का कहे, 1000 रुपया? हटा दादू रे, अभी अउ तो असने 3 दिन ले लगही सूजी, एती 3000 रुपया अभी अउ लागही। जाने दादू रे, तभे तो तोर अम्मा जल्दी ठीक होही। हाँ हाँ ठीक हे गा, कतको पैसा लागे मोर अम्मा ठीक बस हो जाए। अरे दादू रे, मैं ह ना आने डॉक्टर मन से लूट मार नी करंव बाबू। आने डॉक्टर ला बलाए रहतेंव ना अभी तुमन हा, त पूरा झोल देतिस तुमन ला, तुमन ला भनक तक नी लगतिस। हाँ हाँ, कसनो करके मोर अम्मा ल ठीक कर दे गा। कैसे रे काका, का होगे तोर अम्मा ला? हाँ यार अच्छू बच्चू, मोर अम्मा के तबियत अत्ती ज्यादा खराब हो गे हे ना, त ये दे डॉक्टर ला बलाए हंव। ओ काका मेरे भाई, ए नवरंगा डॉक्टर ला बलाए हस का? हाँ गा डॉक्टर झटका, इला लेके आइसे पादो मन हा। इहा सूजी माटी ल करत हे मोर अम्मा के। 1700 के दवाई लिखे रहिसे, लेके आए हंव। अरे काका मोर भाई, दिखा दवाई के पर्ची ल दिखा, का का दवाई लिखे तेल महूं ल देखंव। अरे एकर अम्मा के इलाज मैं करत हंव, त पर्ची ल तैं काय करबे जी देख के? अरे त देखे म का हे गा? काय बीमार तेला हमू मन तो देखन भाई, का का दवाई लिखे हस तेला। भारी महंगा महंगा दवाई ला लिखे हवस। बता रे करिया पर्ची ला। ये दे गा। ओ पाई, 1700 रुपया के बिल बने हे, ओ भी मात्र पांच ठा दवाई ले हस ततकेच म। अरे हाँ हो गा, तभे तो जल्दी ठीक होही मोर अम्मा हा। अरे काका मोर पाई, लेकिन ये दवाई मन तो एकदम सस्ता सस्ता वाला ए। ज्यादा से ज्यादा एकर 150 रुपया के बिल बनतिस। अउ ऊपर से दवाई म तोर अम्मा ठीक घलो नी होय। अगर नइ पतियाथस त जा आने डॉक्टर मन करा भी पूछ लेबे। वइसे का बीमारी होय हे तोर अम्मा ला? एकर अम्मा ला टाइफाइड हे। अरे पाई, अगर एकर अम्मा ला टाइफाइड हावे, त तैं बुखार नी छोड़े, त असना दवाई ला अउ काबर लिखे हस एकदम लोकल लोकल? अउ कोन साला मेडिकल वाला हे ते मन अतके महंगा महंगा म दे हे ता? दिखा या काका, तोर अम्मा के ब्लड रिपोर्ट दिखा। खून तो चेक नी करवाए हन गा डॉक्टर झटका। अरे पाई, त तोला पता कइसे चलिस कि तोर अम्मा ला टाइफाइड हे कहिके? बिना खून चेक करवा कइसे तैं ओकर इलाज करवात हस? इसी डॉक्टर ह कंसहिसे ना, खून चेक करवाए बर ननसई लागे कहिके। ए साले डॉक्टर नवरंगा ह असनेच करथे हमेशा। एकर कई झन के शिकायत आ गे हे मोर जगह। मेडिकल वाला मन करा ले मिल के पैसा ला ज्यादा मारथे। तोर अम्मा ला खाली अंतस म बुखार हे कस लागत हे। येला पैरासिटामोल के दवाई खवा अउ आराम करे बर कही, तेकर बाद अगर तबियत ठीक नइ होही ना तब बताबे। मैं ह खुद खून चेक करके एकर फ्री म इलाज करिहां। अउ जा ए दवाई मन ला वापिस करवा देबे। फालतू दवाई ये मन ह, एकर कोई मतलब नइ हे। दवाई पानी ह वापसी नइ होय। रुक साला, तोला तो मैं बतात हंव। साला पैसा के लालच में आदमी मन ला लूटे बर आय हस, पीटा साले ला।